श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे विचार मनशाक स्वताचेर विश्वास आणि देवाचेर श्रद्धा राखपाचो संदेश दिता. कारण आत्मविश्वास आणि भक्ती एकामेकाक बळ दिता. जिवनांत संकटां येतातच, पण त्या संकटांक भियानासतना तातूंतल्यान शिकपाचें हेच स्वामी समर्थ शिकयता. जो मनीस आपलें मन साफ आणि विचार सकारात्मक दवरता ताका कसलीच अडचण फाटीं ओडूं शकना. स्वामी समर्थ म्हणटात की वेळ सगळ्यांक सारकीच संदी दिता, पण धीर राखिल्लो मनीस त्या वेळाचो योग्य उपयोग करता. साधे जीवन जगून मोठे विचार आसप हे स्वामी समर्थाच्या शिकवणीचे खरे सार.